जाड्डा बेरा कोन्या के करके मानना का, कितना ही काम कर लियो, खत्म ही कोन्या होता। हाँ रे छोरा। हाँ माँ। नू बता मने, इसका सुक्का कपड़ा मारन लाग रहा, को धो भी लिया करे। ए माँ, जाड्डा हो रहा है, रोज रोज के धोऊं? संडे ने तो धोया था पिछली बार। रहण दे, तो किसी को फेंकण लाग रहा है, मैं तो को देख्या ना तन्ने ये धोया सै। देखिए, कीचड़ तो सारा भरा पड़ा है। कोई ना माँ, तू टेंशन ना लिया कर। किमे चा पाणी पिया सै कि नहीं? लियावे अभी। हाँ, उसकी के टाइम पर चा पाणी बना सै, टाइम तो उठा जिब ने। लियाओगी फिर, के बात होगी? हाँ, यो एक काम सै बस, सारा दिन बहू ने सुनाई जा कर। एक बात बता, मैं सारा काम करा गया घर का, तू आई थी? हाँ, तमने तो सिर्फ मौका चाहिए मेरे तो सुनाण का, बहाने टोंदे जाओ और किमे कोनी कर दो रे। ठीक कहूँ हूँ, मैं 2 घंटे हो गए ना, तू आई घर में कि काम करवा दूँ? अच्छा, तो मेरा आना जरूरी सै उड़ा, जब तम जा रहे थे, मेरा क्या काम रह गया उड़ा? तो एक काम कर, तेरा काम ना है ना, तो डांगरा बेच दे। हाँ, बेच दे, एक दिन चले गया तो। माँ, चाय ले लो। ये दो कप मैं ले आई सै, मनदीप की चा? वो इनकी चाय भीतर घाल रखी है, भीतर पी लेंगे। भीतर पी लेंगे, ले लो चा। ठीक है, चल आऊं। अर मन्ने नू बता, इसने गोदी में बिठा के चा पियाओगी के? बाहर ही ले आंदी। अरे तेरे के दिक्कत सै फिर? एक बात सै, बूढ़ी होगी, नखरे तेरे वाए हैं। रहण दे, के लखण सै मेरे? ना सुध ढाल ढूंढ बसा दिया होगा थारा, जिब बात आओ तमने। ए माँ, थम छोटी छोटी बात पर लड़ो क्यों हो? मन्ने तो न्यू कोनी समझ में आंदी। इब मैंने लड़ने वाली बात करी है? लड़न के काम तो तेरा बाबू करे सै। कोई बात नहीं फिर। बाबू, मेरी माँ की तो आदत हो रही है, ठीक है। सुधार ली आदत तन्ने। मैं तो सुधर रही सूं, अपनी आदत सुधार ले। जो बहू का आगे मेरे तो सुनाई जा है ना, एक दिन ये बहू सिर पे नाचेगी। अच्छा, अपना टाइम भूल गई तू, याद करे। के याद करूं? थारी माँ का आगे है ना, नू जबान भी कोनी खुल्या करदी मेरी। अरे एक बात है ना, तै याद कर ले, अपनी रिया थी देख, सवेरे है ना गुदड़ा में तो कोनी निकल्या करदी, मैं उससे पहला तो चाय लेके आ जाया करदी और सारा घर का काम करे आंदी। अरे क्या सै, इसके 10 बजे तक तो नींद ही पूरी कोनी होवे। अरे रुक जा, छोरी आई गई होली, गई अपने सासरे, बहू काम आओगी। आ रही सै काम। मैं तो जिस दिन ते छोरी ब्याही सै ना, बूझे ना, इतना जीना दुर्भर हो रहा है। और जिस दिन ते या आई सै ब्याह के इस घर में, टाइम पे कोई काम ना करके देंदी। अरे लिया दे चा। ल्याई, लो। देखे माँ के बोल, कुकर बोला है मन्ने। माँ के बोल तो देख लिए, तू कौन सी कम है? दो गिलास हम चा घाल के ले आई, तो कठिन लिया फिर मेरी भी। तो मन्ने के बेरा था बाबू आ जाएगा, मैं तो आप खातर और माँ खातर चा घाल के लेगी थी। अब बाबू आ गया तो बाबू तै ही देऊंगी चाय, आप तो थोड़ी देऊंगी। चल कोई बात नहीं, टेंशन ना ले। और माँ का तो तने बेरा दिमाग इसा ही है, के कंदी के कह दे, तू घणी भड़क ना लिया कर, ठीक है? और शाम में तेरा खातर गोलगप्पे ले आऊंगा, ठीक है? ठीक है, न्यू तो कोनी कहो खुआ के ले आऊंगा। अच्छा, तने बेरा कोनी के माँ का, खून पी जेगी मेरा। बेरा है, आपका कोनी पीवे, मेरा ही मेरा पीवेगी। चल कोई ना, काम कर ले। कोना ठाता कमीण फोन, कै फोन कर लिए, ना बाबू ठाता। कती बेरा नी इन फोन ना के आग लाए रहे हैं। जब ठाणे नहीं होते तो बगा दो इनने। नू तो है मेरे ली माँ, इसने खून पी रख्या रोज तीसरे दिन, आ जा, आ जा, आ जा, आ जा। अपना घर बसाऊं कि इनका बसाऊं? बबीता। हाँ माँ। के करे सै तू? कुछ ना माँ, ये साड़ी सुड़ी है, समेट के रखू थी, बिखरी पड़ी थी। जिब देखो, अपने अपने काम करे जा है, कदे घर ते बाहर निकल के भी देख लिया करो, और भी काम घणे सै। बाहर का के काम रह गया माँ? झाड़ू पोछा तो कर दिया, सब्जी बना दी, आटा लगा रखा है, रोटी बनानी बाकी है बस। ओहो, देख, किसा सूधा मुंह करके बोले, रोटी बनानी बाकी सै, डांगरा का कौन करके आओगा? हैं? कदे उनका भी कर लिया कर, इब तो घणा ही टाइम हो गया तने इस घर में आई ने। तो डांगरा का तो माँ आप करके आओ हो काम। यही तो समस्या है, माँ करके आवे। जिब नु गिलासड़े भर भर के दूध के पियो तम, जिब तो कोन्या कहते, हैं, के ले माँ ये तू पी ले। मेरी बात सुन, बथेरा कर लिया, इब मेरे ते ना बनदा, घेर में चल जाइए, ठीक सै ना? वो गोबर गेरना वाला पड़ा है सारा, वो गेर आइए, सुक्की थेपड़ी होवे तो वो घर ने ले आइए, नहीं तो जो गोष्टे पाथ राखे हैं, उनने पलट के आ जाइए। ठीक है माँ, कर आऊंगी। कर आऊंगी माँ। जा तू इब्बे, यो माँ कर दूंगी अपने आप, जा। कितना ही कह दियो, बेरा ना किस माटी की बन रही सै। एक तो वा छोरी थी बेचारी, बगैर कहे सारा काम अपने आप समझ जाया करदी। अरे एक या सै बटेवनी, इसने चाहे कह दियो फिर भी कोन्या करे। हे भगवान, नू तो ना बेरा ना नू दिखाओगी जाने कितना काम करे सै, अर करना धरना किमे सै नहीं इसने। देख, ये बाल्टी भी काली कर राखी सै, नू नहीं इसने मांज के धर दूं। काम तो मेरी बेटी रिया ही करया करदी, किमे कहण की भी जरूरत ना पड़या करदी, आगे तै आगे नू तैयार राख्या करदी। अर एक या, बस थोथा चना बाजा घणा, वो काम हो रहा है इसका गेली तो। हाँ माँ, छोरी की तो याद आवेगी तमने, ऊं थोड़ी याद करो हमने, काम के चलते याद करो हो। ना बेटा, कोई जरूरी थोड़ी है काम के प्रति याद करूं, पर नू बता, मन्ने किमे गलत कही के? तेरी बड़ाई ए तो करण लाग रही सूं। बड़ाई तो करे है, फिर नू भी देख लिया करो, थारी छोरी छापड़ियां अड्डे पे लेण भी जाया करे, वे फोन की तो आग ला रखी है, कोई सा भी ना ठाण लाग रहा, ना ए तो बाबू ठानता, ना थारी बन्नो ठानती, ना ठानता मेरला भाई। बेटा देख, मनदीप का तो तन्ने बेरा है, वो तो ऑफिस में चला गया। बाबू तेरा वो बैठा, जो बतलाणा है उस गेली बतला ले। अर बन्नो का तो जिक्रा ही छोड़ दे तू, के करा सै अर के ना करा, समझ तै बाहर हो रही मेरे भी। एक बात सै भाई, मैं हार ल्यूं कंधा कंधा, फिर या नहीं हारदी। इस बहू के पीछे पड़ी रहवै है सारा दिन। नू बाट देखी जा है, अक कच्ची दिन लिकड़ै अर मैं कहूँ। बस यो ही काम रह गया मन्ने, और तो किमे काम ए कोनी। आ गई छोरी? आ गई बाबू। एक बात बता, तू इब आई 10 दिन पहली, दोबारा फेर आ गई? बाबू, मन्ने किते ना आड़े बैठण ने टाइम। ठीक सै, मेरी तो ऊं ए साथल है। ये मेरी माँ को गोली लाग रही थी, आ जाए, आ जाए, जब आणा पड़ गया ना, मैं कित राजी हूँ आड़े। एक बात बता, तो तेरी बेटी अच्छी लागै, इतनी तन्ने बहू अच्छी लागै ना, यो घर बस जाएगा? अपणा तो बस ही रहा है, मन्ने को जुड़ण किसे का, पर किमे काम तो करे ना। न्यू रही ना, तो दिखा दूंगा एक दिन, यो घर भी जुड़ेगा। बाबू, माँ, ए जोड़ूं सूं, डट जाओ ना, उड़ै तो मेरे सासू ससुरे, आड़ै तम, थारी तो किचकिच ए पूरी ना होती, खून पी रखा है। बेटा, इनकी तो न्यू चिक चिक नू ही रहणी है। चल, भीतर बैठ के बतलावांगे। चाल माँ, कोई चा की घूंटड़ी प्या दे। एक काम करिए, इन दिमाग में बाड़िए बात इसके। हाँ, मैं तो नू बगैर दिमाग की सूं, इतने साल हो गए, ये ढूंढ बसा दिया ना थारा, जिब बात आवै तमने। तो एक काम करिए, जाके हम खेत में रोटी पहुंचा दिए मेरी। हाँ, जरूर पहुंचा देंगे, यो ही काम रह रहा हमने। ये काम चलेगा। फिर लेके कौन से जाऊं? माँ तो कहवै थी, सूखे हो तो लिए आइए, गिल्ले हो तो पलटी आइए। ये तो सारे गिल्ले दिखे मन्ने तो। अरे मन्ने नू बता, तेरे के हो रहा है? ले 10वें दिन फोन करके खड़ी हो जाए, सुणवा दे ना मेरे बाबू पे। बेटा, तेरा बाबू जिसा है, तन्ने बेरा तो है सारी बातां का। अर तू है ना, इनकी बात ना घोळ्या कर घणी सी, मेरा जी कोन लागता तेरे बिना। माँ, घोळूं क्यां तै कोना, घणे दिन छोरी पीहर में रहवै ना, अच्छी कोन लाग्या करे, लोग बाग बात बनाण लाग ज्या हैं। ओ, लोगां के घर ना खावै सै जाके, हैं? लोगां का छोड़, बेरा ना के कहवै सै अर के नहीं, उनकी क्यों सोचै तू? बात सै ना वे, अब लोग ना दूसरे के दुख तै दुखी कोना, दूसरे के सुख तै दुखी हैं। छोड़ ना, फिर जळा तो जळदी रहेगी, होंदे रहेंगे दुखी, आपां ने के सै, आपां ने अपणा घर तै मतलब सै, हैं? बात तो सै। अच्छा नू बता, भाभी कड़े जा रही है? जाण कड़े कड़े थी वा, गोसे लेण भेजी थी घेर में, इबक ना आई है। माँ, दीदी, आप कब आए? ए, इब्बे आई थी आण नै, और मन्ने के 2-4 दिन हो गए। ठीक हो? मैं तो ठीक सूं, मन्ने पाणी प्या दे एक गिलास। इन्ने तो ल्याके बैठा दी मैं सुक्की। इब ले आई। माँ, सुक्की थेपड़ी तो कोनी मिली मन्ने। तन्ने कदे भी कोई भी काम कह दियो, पूरा करा सै, मिले तन्ने कदे सुक्की थेपड़ी? माँ, मन्ने देखी तो थी, पर मन्ने पाई कोनी, सारी आली पड़ी थेपड़ी। मैं पाणी लेके आऊँ। आए माँ, जब तन्ने बेरा है कोन्या है क्या एक रत्त की, तो तू जाके काढ़ के नहीं आ सकती क्या वो बिटोड़े में तै सूखे सूखे गोसे? इब या माँ ही करी जावै सारा काम, कद सीखेगी या? आज ही तो भेजी थी, आज ही चांद चढ़ा दिया इसने तो। तन्ने बेरा ना, इसने दो बेला तै आगै कोना दिखता कि मैं करण आली इसी है अर कि तू बताण आली इसी है। इब तू बता दे, जे इसने किमे कहूँ सूं, किमे गलत कहूँ के, मन्ने नू बता दे, किमे काम में सिखा दी होगी, पर उसे पे तेरा बाबू का तो नू सै, तो उस बहू ने जीण कोन्या दे। एक बात बताऊं माँ, सासू का, नणदा का, जिठानियां का तो सदा नाम बदनाम रहा है। तू प्यार तै समझा लिया कर, क्यों दूसरे की नजरां में भूंडी बणे है? किमे कोन्या देख तू। ले दीदी पानी। के हो गया दीदी? के हो गया? ए बेबे, तन्ने दिखता कोना जाड्डा हो रहा है, बड़ा ताता फूक लिया इसने। ए बेटा, किसने समझाण लाग रही सै तू? तन्ने बेरा सै, मन्ने भी या ठंडा पाणी प्या प्या के नू ही मारेगी एक दिन। ठीक है माँ, इतना कोना सोधी क्याहें की भी, बालकां तै ही भूंडी हो रही है। देखिए, इसी सुथरी, इतनी मोटी ताजी छोड़ के गई थी, इसने झोड़ा कर दिया इसके गात का तमने। थारे पे सेवा ना होती हो तो बता दो, मैं ले जाऊंगी अपनी गेला, जित वे दो पड़े उड़ै आ भी सही। दीदी, इसी तो कोई बात कोनी, माँ आपने कदे कहा तो कोनी, ताता पानी दे दे मन्ने करके। आए, कही जाया करे इसी इसी बात। तेरे में भी दिमाग होना चाहिए जीजी। अक मेरी सासू है, बूढ़ी हो रही है, हाथ गोडे दुखते होंगे, जाडा हो रहा है, ताता पानी, ताती चा, ताता ताती रोटी पानी। हद कर रही है तू तै। बस रहण दे, इसने कोन्या बेरा किसी चीज का। इब जाके चा की घूंट बना ले। जा, और माड़ा मीठा कम झोंकिए, बहुत मीठा गेर रहा है तू। इसने के कमा के ल्याणा पड़ै है, कमावै तो मेरा छोरा है। के देख के ब्याह के ल्याई थी तू इसने? मेरले भाई के और करम फोड़ दिए, ना इसी सुथरी छोरी आवै अर पढ़ी लिखी, ठा ले इसने गामां में तै, रूह की ना बरूह की। कड़े छिप्या होगा बाबू? बाबू! बबीता। हाँ बाबू, आ जाओ, रोटी खा लो। हाँ, के बात बेटा, तेरी माँ कित गई? बाबू, बेबे आ रही है नी, तो बात लाग रही है बेबे गेल्या माँ। अरे उन्हें शर्म आणी चाहिए, अपणी याणी स्याणी बहू, अर तू एकली घालण लाग री, जमा डूब गी वा तो। कोई बात नहीं बाबू, मैं ले आई रोटी, आ जाओ खा ल्यो। कोई बात ना बेटा, ले लिया आई तो। फेर मैं तन्ने एक बात कहूँ, वा है एकली, अर उसकी बातां तू दिल पे ना लिया कर। बाबू, छोटी मोटी बातां ने तो मैं दिल पे कोनी लेंदी, पर माँ कई बार इसे बोल बोल दे है कि बर्दाश्त के बाहर हो जे है, सुना कोनी जांदा मेरे पे। आप थोड़ा समझाओ नी माँ ने। देखूं बेटी, मैं रोज सुणन लाग रहा, जमा उसे शर्म नहीं, अर तेरी बहू है, अर बहू बेटी हो है, अपनी बेटी बना के राख इसने, उसकै एक अक्ल नहीं लागदी। कोई ना बाबू, छोड़ो इन बातां ने, आज रोटी खा लो। ठीक सै बेटा, समझाऊंगा मैं जाके ना, कोई नहीं मानना वा। आ जाए, बाहर बैठांगे घाम में। के बाहर बैठांगे? भूख लाग रही है मन्ने, रोटी घलवा दे मेरी। ए बेटा, वा बन्नो आवेगी जिब्बे रोटी घाल के देगी, देखूं दिखाई। देख, उड़ै खड़ी खड़ी के देखण लाग रही है, पाछै नै खिंचावै सै, भीतर नै आ ले नै। काम तो बचती हांडै है। नू ना ले नै, नू बता, बाबू की लाडली, ब्याही होगी रोटी अपने बाबू की, इब म्हारे तै भी किमे खुआवेगी के नहीं, के भूखे मारण की सलाह है? बना रखी है माँ रोटी, मैं घालूं हूँ, आप बैठो। तो म्हारा मुंह माथा फूक जा रहा, खा लेंदे इबने तो। बना राखी सै। बहुत लिसड़ चालै भाभी, माड़ा चाह चाटी तो काम कर लिया करे। आजा ना। घर हम भी बसा रहे हैं, पर तेरे आला सांग कोन्या। बता, डब्बे में रोटी बना के धर रखी है, देखे तो खुद पे कोन जावे, बता, मुंह में निवाला देऊंगी इब मैं इनके। देख ले, इसके तो ये काम सै, कितना ही समझा लियो, इसकै कोनी समझ में आवे किमे भी। देख लिया भाई माँ काम तो इसके। वो ना लक्षण सारे घर बसाण के, आग ला दे ढूंढ के। दीदी, रोटी। रोटी तो ठीक सै, माँ की अरे। माँ खा ल्यो, मैं और रोटी ले आऊंगी। ए ठीक सै, इसे मैं खा ल्यांगी। आए माँ। हाँ। आए, एक बात बता मन्ने, मैं मानू हूँ तेरा कोना काम काज में चज, फिर ये रोटड़ी तो ढंग तै सेक लिया कर, देखिए सारी काची पड़ी है, देख। कड़ै है दीदी, सही तो सेक आई रखी है। देखिए, कान्ने काचे रे माड़ी और इन्ने ए बेटा, किसका मुंह माथा फूकण लाग रही सै? रोटी तन्ने बेरा है के? मेरी रिया पोया करदी, नू दूध बरगी, नू पतासे बरगी धोली धोली दिख्या करदी। देखिए, इस पर 36 तो तन्ने दाग लगा दिए। अरे ऐसी कच्ची खुआवै सै, इसका तो नू जी में है, रोटी काची पिल्ली खा के अर माँ मर जे। नू कहेगा नू चून दिखे है काचा, पेट दुखेगा। जल नहीं जाएगी और सेकूंगी तो। इसमें कमी सै? चल माँ, इसकी रोटी तो ठीक सै, दियो तेल इतना इस साग में, हैं? मतलब, माड़ा हार गेर लिया कर हिसाब सर का ही इतना फूक दे तू। देख ले। तेरा बाबू तेरे जा क्या डे? ए, इसने कोन्या बेरा किमे, इसने कोन्या किमे लखण, इसकी माँ ने किमे लखण दिए हो, जिब लखण आवै ना इसने। देख ले, एक मेरी बेटी थी, बगैर कहे सारा काम अपणे आप तै, अर साग सब्जी तो इतनी बढ़िया बनाया करदी ना, तू के इसकी बराबरी करेगी? तू नू कह्या करे ना माँ, क्यों मेरे धोरै फोन करया करे है? ए बेटा, जिब फोन करूँ तेरे धोरै, तू किमे 4-5 दिन रह जावै है, तो बढ़िया रोटी मिल जाए मन्ने, नहीं तो इसका बस नाम की तो मर जाऊं चाहे। माँ, कमी तो कुकरे निकाल ल्यो, बाकी कमी तो कोनी रोटी में। ठीक है बेबे, बाय बात सै, अपणा सीत किसनै खट्टा लाग्या करे, जा एक आधा टिकड़ा और लिया, ढंग तै सेक लेइए। कदे नुआ कच्चा चून ल्यावै पो के नै, खा ले इन्ने नै, ये है कर्मा में। के कर ले इन माँ बेटियां का, माँ कम थी तो ये बेटी भी आके अड़े बसगी। खाए भी जाओ और गिराए भी जाओ, हर चीज में कमी, हर चीज में कमी निकालण की तो आदत होगी, फिर खावे ही क्यों जे कमी है तो। मेरे तो समझ के बाहर हो गया सौदा, मैं करूँ तो करूँ के? अरे भाई, हाँ बे। माड़ा टाइम से लिकड़ लिया कर उड़े तै। इतनी वार कर दे तू आण में, देखी कितनी धुंध पड़े है और कितना भूंडा हो रहा है जाडा। ए बेबे, ऑफिस के मेरा घर का है, अब जद वहाँ छोड़ देंगे जद आणा पड़ेगा, काम तो सारा करना पड़ेगा। बेटा, एक बात बताऊं कि मैं गलत ना कहती रिया, टाइम देख के हो रहा सै, वार सवेर करके तू घर ना बड़ा है, मानू हूँ काम सै करना पड़ेगा, नू तो अपना काम कोन चाले, पर थोड़ा टाइम का ध्यान रखा कर। तो माँ घरां बैठ जू कहीं पे, काम तो करना पड़ेगा। आज मैं समझाण के लाग रहा हूँ, मेरे घर का ऑफिस थोड़ी है। भाई, तन्ने घरां बैठण की ना कहते हम, पर मैं 15, 20, 25, 30 हजार तू लिया ना, तू खरीद लिया के, माड़ा टाइम सिर जाया कर, टाइम सिर आया कर, बता हमने के गलत कही है? हमने बेटी, के करो हो तेरी। रुक जा एक बार, छोरा आया घर में, रोटी पाणी कोन बूझा, पहले कहण लगी। वा देखी जाएगी बेटा, देख, इस पे ना नू और समझा दे कि अपनी इस बन्नो ने समझा देगा, दाऊ सर सु तू ढाल काम कर ले। इब तेरे तो आंख्या आगे होण लाग रहा सारा, मैं तो किमे कहूँ हूँ तो जो एक कान तै सुणै है, दूसरे तै टपा दिया है, बेरा ना के करके मानेंगे। अरे रुक जा, तू थोड़ी सै के, इसने और सिखा दे बे। जाली मुंह सिखा दे। ये तो लक्षण मन्ने अच्छे ना लागते। बड्डा बुड्ढा अगर जाके मैं कह देता, बता, सुन नहीं सकती दो बात वा। के सर पे चढ़ा रखी भाई तने या? ए, मैं काम तो करण लग रही है, कोई कमी तो कोनी। बाबू ना पूछ ले के करती है सब। ए छोरी, मेरी बात सुन, या तो थी ये, तू और आ गई। बाबू डट जा तू, तन्ने कोना बेरा। ना, थमने बेरा सारी बातां का। ना। देख ले, जिब की मैं कह दी हूँ ना, बेरा कोन्या ना, इसा के घोल के प्या राख्या इसतै, सारे ने इसने बबीता अलावा किमे दिखै ही कोन्या। भाई, तू रोटी खा ले जा, इनकी बात ना सुणे। ठीक है। सही इनकी बात ना, किमे काम सर की बात करां ना, तो वो थारे कोन्या। बाबू, तू आप सै, सब जन लुटा के रही दुनिया पे, इसा इतने छोरा कर दिया। नाश करोगे ढूंढ का, चालण ना दियो माड़ी मोटी। बेटी, एक काम कर, तू तो सवेरे अपने सासरे जा, सासू का फोन आया था। ओ सासरे, आड़े रहूंगी, मेरा भी घर सै, मेरी माँ जी वहीं पे। सही कहन लाग रही है। ये तो यार बिना करा सके। नू कह्या करै, सासू जितना सासरा और माँ जितना पीर। इब इसकी माँ बैठी है ना, तो ये तो नू ही आ जाओगी, किसी की छाती पे नू मूंग दल दे तो नू ही दले जाएंगे। वो दलेंगे। हाँ। अरे बाबू, कहण वाली बात कही जागी, मेरे को हो चुप रह जाना। अच्छा। मेरे हस्बैंड मेरे मुंह पे कहने की आदत है। बेटा, डट जा, अपनी खाटली पकड़ ले जाके। स्याणी, घर का नाश करेगी एक दिन तू। हे भगवान, इस माणस नै और किमे आंदा ही कोन्या, घर का नाश करेगी, घर उजाड़ेगी, इसके अलावा कोई बात ना आंदी तन्नै। आगे मेरी बुराई सुन के। अरे बुराई तो के सुननी है यार, जिसकी आदत हो उसकी के करां तो, हैं? जिसकी आदत हो वो तो रहेगी। अब मैं क्या करूँ तो, मैं तो छिक ली। कोई बात ना, ठीक है ना, काम करना है, काम कर ले यार, दो रोटड़ी खानी है, खा ले। मेरे बस के बाहर हो गया सौदा, मन्ने नहीं बेरा। एक तो करो भी, ऊपर तै सुनो भी, कोई हद हुआ है यार। कब तक सुनूंगी मैं, नू बताओ। कोई बात ना, टेंशन ना ले, बाबू तै बात करूंगा सवेरे। बाबू तै के कहोगे? बाबू नै बेरा है, बाबू भी रोज सुणै है मेरी की तरियां। बाबू की कोनी मानदी माँ, आपने किमे करना पड़ेगा। ना तो न्यू करो, मन्ने मेरे घरां छोड़ आओ, और तो के बताऊं। घरां जाए काम चाल जेगा के? तो करूँ के, माँ कम थी के जो बेटी भी आ गई गले गले सिर पे चढ़न नै। तो बता, इसमें मेरा के कसूर है भाई? हर काम में कमी घरां जाके बैठ जाएगी। कमी तो के करूँ भी मैं, आदत हो रही है, काटेगी, इलाज कोनी। मैं तो काम करना बंद कर दूंगी, इससे अच्छा। सुननी न्यू भी है और सुननी न्यू भी है। तू जाकर रोटड़ी घाल ले, और वो गोलगप्पे धरे हैं तेरे खातर, खा लिए जा। इसे में खाया जा है किमे हजम होने देंगे। कह तो सही है, या कद तक बर्दाश्त करे, मेरे पे कोनी होंदी बर्दाश्त। ये माँ की तो गिच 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 करण की आदत हो रही है, बेरा नी कद सुधरे या कद नहीं। और या छोरी आए बाद में तो किमे ज्यादा सिर पे चढ़ जी है, पहला जमा भी कोनी बोलती इतनी या। तीसरा दिन इसने बुला के खड़ी कर दे है, बता। काम तो इस बहू तै चालना है, उससे थोड़ी चालेगा, पर ना समझ में थोड़ी आवे इसके। बाबू। मनदीप। बाबू। अच्छा, मैं न्यू कहूँ था, रिया आ रही है, दो चार दिन मैं बबीता नै घरां छोड़ आऊँ। अरे भाई, किसी बात करे तू, छोरी घर ना आई पाँच चार दिन, या चल जाएगी, क्या अच्छा लगेगा? बाबू, अच्छा तो कोनी लगदा, पर तन्ने बेरा है यार, रिया आ रही है रोज रोज की चिक चिक बाजी। भाई, समझूं मैं तेरी बात, पर अपनी जगह तू भी ठीक सै, तो देख ले भाई। देख के ले बाबू, इब के करां बता, और कोई इलाज तो कोनी, कोई और इलाज है तो बता दे। इलाज मैं बताऊंगा, बहू नै न्यू कह दे, आगे से माँ बेटी किमे काम बताओ, नाट जाएगी, बाकी मैं संभाल लूंगा। बाबू, न्यू अच्छा तो कोनी लगा, तड़कै नै तो फिर म्हारा ऊपर तापा भाई, मैं किमे कोनी कहूँ, जो मैंने कहा है ना वो काम कर, चाहे बेटी बताओ, चाहे माँ बताओ, कह दे मैं कोनी करूँ, अपना कर लो और खा लो। चलो कोई ना बाबू। ठीक सै ना, यो काम कर, फिर मैं देख के इलाज करूँ इनका। ठीक है बाबू। ठीक है। देख ले, सवेरे की एक बार चाह पिया के दोबारा नू भी ना पूछी, भाई चाह और बनाऊं कि ना, अपना आप तो किमे दिखा ही कोन्या। बबीता! हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, सवेरे भाई एक घूंट चाह की दे दी, उसके बाद मैं निकल आई। चाह की घूंट और प्याओगी कि नहीं? रिया! ए, उस तै के काम है तने? हाँ भाभी। माँ नी चाह मांगे है, अर तन्ने बेरा है, मेरे पे बने तो है कोनी, अच्छी माड़ी बना के दे दूंगी, फिर माँ कमी निकालेगी। तू बढ़िया चाह बनावे है, एक काम कर, चाह बना के अर माँ ने बढ़िया सी प्या दे। आए बेबे, यो के, आए माँ, यो के था? चार दिन आ रही हूँ थारे। ए बेटा, कोई बात नहीं, या नू सोचे है, मेरे बिना कोई काम चाले ही कोन्या। बना के बता दे उसने, तू किसी की चाह बनावे है, उसने भी तो बेरा लागे कि तेरे जिसी चाह कोई नहीं बना सकता। ठीक है माँ, बनाऊँ हूँ। बना ले। सारे तो ढोबरे जूठे पड़े हैं, ये बिना धो रखे आज तो, ये मन्ने धोने पड़ेंगे। बड़ा सिला पानी है, कुकर तो आप पियो इसमें। देख ले, या हो सै चाह, कई दिन बाद में मिली है, रंगत सी आगी चाह पी के। बैठी है माँ बेटी दोनों। माँ, चोज हो बाप का बनाने का, जब नीत तै काम करे तो के हो ना सुथरा। रिया। हाँ। ले, ये माँ के कपड़े हैं, तन्ने धोणे हैं, धो दिए। धो दिए? मन्ने म्हारे तो धो लिए और माँ के रह गए थे। तो के बात? तो करूँ के, मेरे धोए हुए माँ के पसंद ही कोनी आंदे, तो मैंने सोचा तू आ रही है, अब बढ़िया से धो के और पहरा दे तेरी माँ ने। आए, आए माँ, यो के सांग हो रहा है? ए बेटा, किमे सांग कोन्या, इसने नू लागे है भी इसने काम आंदा कोन्या, जिबे छेछर करण लाग रही है। कोई बात ना, धो दे, मेरे मेरे तो सही, इसने भी तो बेरा लागे भी काम नू होया करे है। अर मैं भी देख बोलण जोगी हो जाऊंगी, ते मेरी बेटी ने धोए हैं, चमकण लाग रहे हैं, या तो आधा मेल छोड़ दे है। ले मेरी बेटी। ठीक सै भाई माँ, चाय की घूंट पी लूं कि पहला धो लूं? पी ले, पी ले, या तो पी ले, ठंडी हो जाएगी नहीं। कति भूंडी दुर्गति कर दी, मेरी बेटी नू करे, मेरी बेटी नू करे, हैं? बता, भाभी ढंग तै काम करके देणे ना लाग रही है, पर नहीं, सोच ले आवे ही माँ ने भी, मैल रह जा है। चार दिन आई थी माँ, छुटकारा मिल जाएगा उड़े तै, पर नहीं, आड़ै आंते बेटी नू कर दे, बेटी नू कर दे, बेटी नू कर दे, आग ला दे बेटी, सब कह के जीता ऐसा कर, ठा ठा फूक दियो सब कुछ। रह जा मैल। बता दे कि कितना गातण इकट्ठा कर दिया, कितना आग धोऊंगी, सब बदे तो अलमारी ल्याके गेर दी। बबीता। हाँ माँ। ये तू अपने अपने लत्यां का प्रेस करण लाग रही सै, मेरे सूट के भी तो कर दे। ए माँ, कल ही तो प्रेस करके धरया था ये सूट। तन्ने ये सूट प्रेस करेड़ो लागे है? देखिए, सिले तो इसके मांई न्यू के न्यू पड़े हैं। देख, देख। कड़ै है माँ, कड़ै है, दिखाइए, देखिए। के दिखाऊं? देख, प्रेस कर दे ना तो इसके मांई न्यू करीज सी जम जा है, न्यू करके दिखा तो ना कितने भी। माँ, इब न्यू खोलोगे तो करीज कड़ तै रह जाएगी। तू रहण दे, मेरे तै ना सिखाओ, इसने प्रेस कर दे। रिया। इब उसतै के काम है तन्ने? की हो गए थारे दोनों सासू बहुआं के? ए बेबे, ले, ये तेरी माँ का सूट है नी, प्रेस कर दे। मन्ने तो करी थी, पर इसके पसंद कोनी आई। मैं तो मेरे कपड़े बाद में प्रेस कर लूंगी, पहले इसके निपटा दे, ले। आए माँ, क्या आग लाग रही तेरे? और कौन सा तन्ने बरात में चढ़ना है? किस तरीके इसका प्रेस हो रही है, देखिए। एक कितना कड़े जठे में। सारे में हिस्सा देख। ए बेटा, कर देगी ना, तो सुथरी ढाल पहर लूंगी, कोई जरूरी ना होता बरात में चढ़ना हो जिब्बे पहरे इसने, है घरां भी तो पहर सकूं हूँ। सारी लुगाइयां है ना, प्रेस करेड़े, इतने सुथरे सुथरे सूट पहरे सैं। फिर भाभी ने करके तो धर राखी थी, कमी के है सूट में, सुथरा धो राख्या, प्रेस करके धर राख्या है। देखिए, कड़ तै भी लागे तन्ने प्रेस करेड़ी। कि मैं ना, मेरे बेटे ने बेरा सै मन्ने, घणी सुथरी प्रेस करे है, कर दिए है। ये ना मुझे ना दे, मैं जाऊं बाबू के धोरे। बाबू, मन्ने म्हारे घरां छोड़ के आ। रिया, क्या बेटा, हटा। क्या होता बाबू, बता, तन्ने के बेरा कोना? सब दिन यो कर ले, वो कर ले, इतना काम कदे मेरी सासू ने भी ना करवाया मेरे पे, जितना तुम करवा रहे हो। हाँ, काम किसने करवा दिया तेरे पे? रही है मेरी माँ, उसने आ भाभी का क्या पसंद। रिया, चाय बनाओगी तो तू बनाओगी, लत्ते धो है तो तू धोओगी, प्रेस उसने पसंद आंती ना, नू कर दे, नू कर दे। बाबू, मेरे बस की कोन्या है ये चोचले झेलनी, साफ सीधी बात है। ये तो के बात होगी, तेरी माँ की तो लाडली है तू। तेरे बाबू लाडली हूँ तै, हैं, रेल बना दो मेरी तम कती, पीस करी काम में। मेरी सासू नू राखे है ना, हाथां पे कदे बाल लाग जाए मेरी बहू के। वा बात तो ठीक सै, फिर तेरी माँ ने इस बहू का काम पसंद तो कोनी आवे। पसंद आने ने के गोली लागे थी बाबू इसके, के सुथरा वा काम करण लाग रही। मेरी माँ ने तो मस्ताना आ रहा है, बेरा नी कित जागी बुढ़ापे में। आए, लग गया तन्ने दो दिन में बेरा, अक तेरी भाभी सही है, गलत कोनी। बाबू, बेरा तो मन्ने पहला तै था, पर के करूं, मैं ही मजबूर हूँ, मेरी माँ के गेल तो बोलना ही पड़ेगा। तो एक काम कर बेटी, बोलना पड़ेगा ने, तो चौधरी का फोन आया था, बहू जागी गाम पाँच चार दिन, और तू आड़े रह। मैं ना रहूं, ठीक सै, दो दिन हो गए मन्ने आई ने, मैं जाऊंगी अपने घरां। और माँ कड़े, माँ ए! हाँ। आड़ै आ। आऊं सूं। नहीं बोलना, हाँ। हाँ, बोलने के गोली मार दी मन्ने। हैं? यो बेग कुकर उठा रही सै तू? जा छोरी। कहते? एक नूं तै चलाओ, एक नूं तै चलाओ, डट्या ना जाता के? जाऊं ना तो और के फांसी खाऊं मैं? घेटी में गूठा दे राख्या तड़क्या का। नू कर ले, नू कर ले, नू कर ले, नू कर ले, सांस लेण दोगे, कोन लेण दो? बेटा, सांस ना कौन सा तेरे घेटी में गूठा दे दिया हमने? और थोड़ा बहुत काम किया तो कोई थी। और वा भी तेरी भाभी का अक्कल लगाण खातर, उसने भी तो बेरा लागे, काम इस ढाल होया करे। अक्कल लगाण ना उसके किमे ना हो रहा, तन्ने मस्ताई आ रही है। के सुथरा तै वा काम करके देण लाग रही। बुढ़ापे में कोठी टिकड़ा खाणा है ना, तो बहू की मेहर कर ले, वा कोठी दे देगी। हाँ, या बात सही बोली। के बोलण लाग रही सै तू, के हो गया? ठीक बोलण लाग रही हूँ माँ, मैं कै दिन ती रह लूंगी, मैं फिर भी पाप की औलाद सूं, और वा धर्म की। उसने नहीं रखेगी ना सुथरी ढाल, इतने भूल जा तू, तेरी बुढ़ापे में सेवा होगी। और सब तू मरवाए देगी पो के ने, मैं कै दिन आड़े बैठी रहूंगी, मन्ने भी अपना घर बार संभालना है। सही कह बेटा, किते ना किते मैं ही गलत सूं। इतना अच्छा तो काम करे थी, सारी चीज आगे तै आगे तैयार राखे थी, फेर भी बेरा कोन्या मेरे शकल पे के पत्थर पड़ रहे थे जो उसकी कदर कोन्या करे। बबीता, ए बबीता। आई माँ। बाबू। मनदीप। के बात है? बैग बुक क्यूकर ठा लिया तन्ने आज? किमे कोनी। कुछ ना भाई, घरां जाऊं थी। डट जा ना बेटा, उसको तो अपनी माँ ने माफ कर दी। तै तो मेरी बेटी बन के रही सै, पर मैं ही भूल गई थी कि घर में बहू ल्याऊं ना, तो उसने तू बेटी बना के रखेगी, तो वा भी तन्ने माँ समझेगी। पर ना, मैं तो मेरी घमंड में थी कि मेरी बेटी तै बढ़िया काम कोई कोन्या कर सके। पर आज मेरी आंखें पर जो पट्टी बंधी थी ना, वो हट गई। मन्ने माफ कर दे बेटा। ठीक है माँ, मन्ने और कुछ कोनी चाहिए, बस आप ठीक रहा करो। बेटा, बस आगे तै कोई काम कोन्या होवे। अर स्याणा, तम भी मन्ने माफ कर दो, मन्ने थारी भी कोन्या सुनी ने, पर जिब आज खुद पे पड़ी ने, जिब बेरा लग गया कि बहू अर बेटी में कोई फर्क नहीं करना चाहिए। स्याणी, हामी तो माफ कर राखी है, एक बात ध्यान राख, या पाप की है और वा धर्म की है। तू उसने एक बार बेटी कहवेगी ना, तो 10 बार माँ कहवेगी। सही कहन लाग रहे हो, पर तम चिंता ना करो, आगे तो मैं ऐसी कोई भी शिकायत का मौका कोन्या देऊं तमने। बाबू। बोल बेटा। अपना फार्मूला काम कर गया? और? हैं? अच्छा। फॉर्मूला? हाँ। कौन सा? तन्ने के लागे माँ, तेरे न्यू अकल लग गई? मन्ने ही मना करया था इसतै कि काम ना करिए, आपे अकल ठिकाणे आ जाएगी। इब आ गई अकल ठिकाणे माँ? भाई, माँ की क्या अकल ठिकाणे आवे थी? अकल ठिकाणे तो तुमने मेरी ल्या दी, सब दिन की मैं पीस राखी हूँ तुमने सारे धंधे में। तू ए बोले थी फिर माँ की बोली, ये बोल ले फिर। अरे बेटी, एक बात सुन, या फोन करे ना, तो रोज रोज ना कर, तेरा घर उड़ै तै बसेगा। ना बाबू, ये जोड़े हाथ है री माँ, मेरे धोरै फोन ना करिए, हफ्ते में एक फोन करया कर 2 मिनट खातर। ए, डट जा, ना करिए। हाँ। मेरी बेटी सै मेरे धोरै। हाँ, हाँ, अपनी ना राख। सुन मेरी बात, इब ना आज तो डट, रोटी पानी खा लिया, हाँ, पर दोनों ननद भाभी जाइयो, और मैं गेली चालूंगी बाजार तै सूट साट दिवा ल्याऊं, फिर सूट ढाल सवेरे भेजूंगी। एक काम कोन्या करवाती मेरी लाडो। बोल बेटा। हाँ, फिर ठीक सै। बढ़िया बाबू, बढ़िया काम हो गया, और घर बसण जोगा सिस्टम हो गया। ठीक है। राम राम जी सारयां ने, या थी एक स्टोरी जी। बाकी आज दुनिया में चाल रही है, अक बेटी ने छाती लगाओ है और बहू तोड़ के बगाओ है, तो जी हम एक शिक्षा दें आपने, अक बहू काम आओगी, बेटी काम कोनी आवे, बेटी अपने सासरे काम आओगी। तो जी हम सब तै एक प्रार्थना करां हाँ, अक बहू ने अपनी बना के राखो। जय श्याम, जय हरियाणवी।